रात बिकाल के झिल्ली अउ बाटल अउ तो मग्गा पग्गा झिल्ली मन ह पूरा घुस जाथे एती ओती पूरा, अइसे जानो मार कि जैसे हमन कोई गांव के बेड़ा में रहत हन कि शहर ही हे, कोई शहर नहीं लागत हे। 7 नंबर गली हृदय स्थल हे, रायपुर शहर के राजधानी हे, राजधानी कथे एला, गली के उद्धार नहीं हो पाए हे। घर में कैसे हालात रथे? पूरा भर जाता है पूरा। पूरा पानी भरा था अंदर तक? पूरा भर जाता है, पूरा बर्तन लोग ऊपर आ जाते हैं। बर्तन मन ऊपर आ जाते हैं? हाँ। तो राशन पानी कैसे भीग जात होही? वो भी भीग जाते हैं। फिर अपन कैसे रोज रोज खरीदते हैं, रोज खाते हैं। कतको पार्षद आइस, कतको चल दिस। पानी भरा जात बस आथे, वोट दे, वोट दे, वोट दे के बाद में कोई पिछवाड़ा दिखा के चल भाग जाथे। घर में राशन पूरा भीग जावत हे, करी तो करी का इंसान ह? कम से कम पार्षद हो तो आके एक बार देखना चाहिए कि मोहल्ला की स्थिति का है। वही पानी उतना नहीं गिरत हे, जब पानी गिरथे ना, तो मोहल्ला में, सड़क में, सड़क अउ पानी में फर्क करे ला आदमी मन दिक्कत होथे, सड़क कहाँ मेर हे, पानी कहाँ मेर हे। संगी, मैं आप ल बता दूं कि आज ले कुछ दिन परसों के बात हे, मैं आप ल दिखाए रहे हों कि रायपुर के जो मेन पॉश इलाका हे, उद्योग भवन के बगल में कैसे पानी भरा जाथे, लोग मन ला आवागमन में दिक्कत होथे। अभी मैं वही जगह में खड़े हों। आप मन ला पता होही कि सुनामी आथे ना, तो सुनामी के वक्त जितना तकलीफ होथे, ओखर ले ज्यादा तकलीफ होथे सुनामी जाए के बाद, काबर कि ओखर बाद पता चलथे कितना नुकसान होए। आप ल बता दूं कि अभी पानी नहीं हे, अभी पानी उतना नहीं गिरत हे। जब पानी गिरथे ना, तो मोहल्ला में, सड़क में, सड़क अउ पानी में फर्क करे ला आदमी मन दिक्कत होथे कि सड़क कहाँ मेर हे, पानी कहाँ मेर हे। आप ल बता दूं, कैमरा पर्सन भाई जो हे, दिखा भाई, वो मेर नाली जो हवे, वो नाली के ओवरफ्लो, अभी पानी नहीं गिरत हे, ओकर बाद भी जो नाली हवे, वो नाली अभी अपन चरम सीमा में चलत हे। आप मन सोच सकत हव कि जब पानी नहीं गिरत हे, हल्का बूंदाबांदी होथे, जब ये पानी हे, नाली हे, अपन चरम सीमा में चलत हे, एहू में जाम हो गे, त मात्र कल्पना करव कि जब असलियत में पानी गिरथे, त नाली के का हालात होत होही। बाकी आप मन ला विजुअल दिखा दे हवं, अउ भी आप मन विजुअल देख सकत हवा। अभी हमन इहें के जो लोकल मन हवे, ओमन कना पूछबो कि ओमन कैसे समस्या दिक्कत होथे। मोर संग चलव, इहां के रहवासी मन कना बात करबो हमन। आवा। माता, मोला बतावा कि जब पानी भराथे तो कहाँ तक पानी आथे? पूरा चढ़ जाथे पानी यहाँ तक? पानी वहाँ तक से आथे। वहाँ तक ले पूरा पानी? वहाँ, वहाँ। वहाँ ले पानी? हाँ, पूरा ओकर घर तक ले पहुँचथे। पूरा घर तक ले पहुँचथे? हाँ। तो आप मन चले फिरे में दिक्कत होत होही? बहुत दिक्कत होथे बेटा। लइका मन कैसे करथे फिर स्कूल जाए बर ऐसे वैसे? अब ओला निकालथन ऐसे धर के। हाँ। हाँ, पाक निकाल। पानी के तकलीफ के सेती बेटा लइका मन ला इतनी बर हे करथन। अउ दुकान कई दिन ले खोलथे, कई दिन ले नहीं खोलथे। 12 बजे कभी खोलथे, कभी 1 बजे खोलथे, पानी जब बंद होथे त। तो आप मन ला दिक्कत होथे, लइका मन ला स्कूल जाए में दिक्कत होथे? हाँ, राशन पानी बिक जात होही? हाँ। तो आप मन का पानी वहाँ दुहा तक से आथे ना बेटा। हाँ। हाँ। अउ पूरा नाली के पानी यहाँ से पूरा झिल्ली मिल्ली सब। का चाहत हा कि पानी वानी, रोड नाली चौड़ा होए, कि नाली के स्तर नीचे जाए, ताकि पानी में आए, समय समय पर नाली साफ होए, सब। हाँ, नाली साफ होना चाहिए बेटा, समय समय में। अभी तो खैर साफ करे हवन। अभी 2-3 दिन हो गए साफ करे, फिर भी दिखत हे कि पूरा नाली भरा के, हाँ, ओवरफ्लो होत हे। हाँ। तो एमा अउ कीड़ा वीड़ा, मच्छर पनपथे, लइका उका मन काटत होही। हाँ। चला ठीक हे, हमन अभी अउ यहाँ के जो लोकल मन हे, ओमन कना बात करबो, पूछबो कि ओमन ला का समस्या हवे पानी गिरे के बाद, कैसे कैसे ओमन ला समस्या के सामने करे ला पड़थे। आप मन के नाम का हे भैया? मोर नाम दिलीप मोटवानी हे गा। मोटवानी भैया, मोला बतावा कि पानी जब भरात होही तो आप मन व्यापारी हवा? बहुत बड़ा मुश्किल हे जब पानी भराथे, जब पानी थोड़ा सा भी एक थोड़ा किन गिरथे तो यहाँ पे तो पूरा नदी भर जाथे। वो समय से लेकर के जब तक वो पानी गिरत रही तब तक से बहत रही नदिया, जब तक कि वो पानी बंद नहीं होही, एक आध घंटा ओकर बाद चलो घलोक चलथे, तब बंद होथे। बहुत समस्या हे, चाहे बीजेपी हो रहिस हे, चाहे कांग्रेस रहिस हे पहली एकर, ओला भी बोल बोल के थक गए, कोई उद्धार नहीं होइस हे हमर मोहल्ला के। अभी भी बोलत बोलत आत हन, कोई उद्धार नहीं होवत हे, तैसन के तैसे ही हे। तो भैया, रात बिकाल के मान लो पानी गिरत होही तो पूरा लबालब भर जात होही यार। अरे, घर तक के घलो घुस जाथे रे भैया। ये घर वालों कैसे? हाँ, घर में घलो घुस जाथे पानी ह। कैसे करबे? रात बिकाल के झिल्ली अउ बाटल अउ तो मग्गा पग्गा झिल्ली मन ह पूरा घुस जाथे एती ओती पूरा, अइसे जानो मार कि जैसे हमन कोई गांव के बेड़ा में रहत हन कि शहर ही हे, कोई शहर नहीं लागत हे। 7 नंबर गली हृदय स्थल हे, रायपुर शहर के राजधानी हे, राजधानी कथे एला, गली के उद्धार नहीं हो पाए हे, सो नाली के उद्धार नहीं होवत हे, कतको पार्षद आइस, कतको चल दिस। तो पानी अब भरा जात बस आथे, वोट दे, वोट दे, वोट दे के बाद में कोई पिछवाड़ा दिखा के चल भाग जाथे, कोई आबे नहीं करे तहन। मतलब बात बताओ, जैसे रात बिकाल के टाइम में पानी भरा जात होही, तो रोड में पानी में समझ में तो आत नहीं, तो दुर्घटना भी हो सकत हे। हो सकत हे। लइका मन आवे, छोट छोट लइका मन भी हे, है ना, तो ओमन ला दिक्कत होत होही। सब मन ला दिक्कत होथे, सब मन ला दिक्कत होथे। आप तो समझ सकत हो कैसे प्रॉब्लम है। अभी देख लेबे ना, एक पानी गिरन दे, थोड़ा देर, 15-20 मिनट, आधा घंटा पानी गिरन दे, ओकर बाद देख लो यहाँ के हाल ला। हमन से ज्यादा आप देखो, ओतका टाइम के वीडियो शूटिंग करके दिखाओ ना। नेता मन ला दिखाओ, तो ओकर मन के आँखी खुले, थोड़ा सा काम तो करे, करबे नहीं करे। अब कोन ला बोले बर जाबे? नाली चौड़ा होना। देख ले, वो दे, वो कचरा माड़े पड़े है, कोई उठाने वाला नहीं है। वो देख, कैसे कर डालो? गली गली में कचरा, सवेरे बोले हूँ ओला उठाए बर, अभी तक के नहीं, वो वहाँ के उठाइस हे, वही चल दिस हे ओती। एला बताया उठाए बर, अभी तक नहीं उठाइस। तो का कहना चाहिए? माइक मैं कान्हा राजपूत, मोर सीजी भास्कर माध्यम हे आप मन के, काबर कि हमर चैनल ला सब मन देखथे, वो मन देख करके एक्शन लेथे, तो आप मन का कहना चाहिए? ये कहना चाहिए, नया सरकार है, अच्छा सरकार बने बीजेपी की, ऊपर में भी बीजेपी की सरकार, यहाँ भी बीजेपी की सरकार, सबो कुछ मिलत है समर्थन। कम से कम गली के उद्धार, नाली के उद्धार करना चाहिए, अच्छा से बनाना चाहिए। कचरा वचरा यहाँ पे नहीं रहा है, बीमारी उमारी मत फैलही। कल को बीमारी फैलही, डेंगू, मच्छर, मलेरिया के जान के खतरा है भैया। तान बस दिखाही न्यूज में कि ये दे बीमारी में मर गए, कि एती के ओती के। तो ओला पहले ध्यान करके पूरा सफाई करे तो बने हेगा। चला, मैं आप मन ला अउ यहाँ के जो अउ लोकल मन हे, ओमन के बात मिलात हवं, ओमन कना बतात हवं कि ओमन ला का का दिक्कत परेशानी होत हे। आप मन ला मैं एक घर दिखात हवं, वो घर जो हे, वो घर कोनो गरीब आदमी के घर हे, कोनो अच्छा आदमी घर होतिस ना, तो अपन प्लेटफॉर्म बना के अपनो घर ला तीन मंजिला बनातिस, तो वो अपन पानी ले बचे पातिस। लेकिन वो बेचारा के मजबूरी हे कि ओला रहे ला पड़त हे इसना हालात में। आप मन ला मैं ओकर घर ला दिखात हवं, अउ ओही मन कना पूछा कि ओमन ला कइसे लगत हे व्यवस्था। ये देखो, रायपुर राजधानी हे, रायपुर राजधानी के बहुत ही पॉश इलाका, गली नंबर 7, शताब्दी नगर कथे, उद्योग भवन के बगल में गली हवे, वो बगल में घर हवे, घर ला देखो, एक घर नाली ले बगल में लगे हवे, जब पानी भराथे ना, तो एक घर के अंदर पूरा पानी ह घुसर जाथे। भैया मन कना बात करबो, समस्या का हे, दिक्कत का हे भैया? अपन के का नाम हे भैया? शत्रुघ्न ठाकुर। शत्रुघ्न भैया, बतावा। अब इधर आ जाओ, इधर आओ, बाहर आ जाओ। बाहर आओ तो समझ में आही, लाइट आही। ये बताओ, जब पानी गिरथे तो आप मन के घर में कैसे हालात रहथे? पूरा भर जाता है भैया, पूरा। पूरा पानी भराथे अंदर तक? पूरा भर जाता है, पूरा बर्तन लोग ऊपर आ जाते हैं। बर्तन मन पूरा ऊपर आ जाते हैं? हाँ। पूरा राशन पानी कैसे भीग जात होही? वो भी भीग जाते हैं। फिर अपन कैसे रोज खरीदते हैं, रोज खाते हैं भैया। रोज खरीदते, रोज खाता हो? हाँ। तो इतना तकलीफ के सामना करे ला पड़त हे आप मन ला। हाँ। तो का हालत हे बतावा आप मन? हालत बहुत खराब ही है। एला कितना साल ले रहत हा आप मन यहाँ? यहाँ तो कम से कम 8-10 साल हो गए होंगे। 8-10 साल ले रहत हवा। हाँ। अब नहीं, पहले पुराना घर और था, ये इसको खरीदे थे उसको। मतलब समझ गया मैं, तो 8-10 साल ले आप मन के घर हवे, जो 8-10 साल ले अपन यहाँ रहत हवा, इतका तकलीफ ला देखे हवा, घर ला बनत, मोहल्ला ला बिगड़त, सब मन अपन देखे हवा। आप मन का कहना चाहिए इतना ऐसे हालात ला देख करके? अब सबसे तो बोलते हैं, ये मंत्री लोग सबसे बोलते हैं, कोई देते नहीं तो क्या करेंगे बताओ ना। घर का हालत देख लो, पूरा खराब है पूरा। बिजली पानी ऐसे, लाइट पानी गिरत होही तो बिजली सब चल देत होही। हाँ, सब कुछ नहीं है भैया, घर ऐसी है। यही मोहल्ला के एक भैया हवे, हम मोहल्ला के हमन ला सूचना दे रहिस हे कि भैया सब मोहल्ला में दिक्कत होथे, लइका मन ला स्कूल जाए ले लेकर के जो यहाँ रथे ओमन ला दिक्कत होथे, तो भैया कना पूछथन, जानथन का समस्या। भैया का नाम है अपन के? मनोज सिंह ठाकुर भैया। भैया मनोज भैया, आप मन बताए हवा कि इतना तकलीफ रहिस हे। जी भैया। सीजी भास्कर टीम आप मन के मोहल्ला में आइस हे, आप मन कना बात करथन, आप मन बतावा का समस्या पूरा। ये समस्या ये है कि ना यहाँ पार्षद देखे बर आए, ना यहाँ विधायक देखे बर आए। लइका मन स्कूल जाए बर सोचत हे, 3 दिन 4 दिन दुकान बंद रहिथे, ठीक है, वो सामने देखो वहाँ पानी भर जाथे, तो कैसे करही सामने वाला मन? ओकर घर में कोई लेडीज नहीं है, सिर्फ जेंट्स जेंट्स बस रहिथे। घर में राशन पूरा भीग जावत हे, करही तो करही का इंसान है? कम से कम पार्षद ला तो आके एक बार देखना चाहिए कि मोहल्ला की स्थिति का है। 48 वार्ड है ये, हाँ, 48 वार्ड में अभी तक पार्षद झांके बर नहीं आए। यहाँ लोग बोला चुनाव के समय बेटा चुनो दमांद मत चुनो किहिस हे, वो तो दमांद बन गए। बेटा की जगह दमांद बन गए वो। त हिसाब से बताओ ना, हमन करबो त करबो का? पूरा वार्ड पूरा कचरा है, पूरा एक एक वार्ड घूम के देखो आप, पूरा एक एक गली घूम के देखो, पूरा सब गली में यहाँ घुटना तक पानी है। आप मन बताओ, मतलब पार्षद बने, पार्षद ला झांके बर भी तो आना चाहिए, पार्षद झांके बर नहीं आए अभी तक एक एक गली में, ना विधायक आए। तो बताओ अपन हम करन त करन का? तो बतावा, पानी वानी इतना सारा हवे, नाली के पानी जम जात होही, त एमा मलेरिया, मच्छर सब एमा, मच्छर। छोट छोट लइका मन खेलत घूमत हे। जब ये रोड में पानी भराथे ना, तो रोड में समझ में नहीं आए कि पानी कोन मेर हे, सड़क कोन मेर हे। इतना छोट छोट लइका मन। यार, दुर्घटना के घर हवे हा। कीड़ा मकोड़ा के तो बात अलग है, अगर सांप बिच्छी काट दिस त कैसे करबो मन? वो बात है। हाँ, तो का सरकार दिही का बीजेपी सरकार पैसा? कि वो लइका के इलाज करवाए बर दिही कि का करे बर दिही बीजेपी सरकार? आप मन मोला एक ठो चीज बताओ, मैं यही चीज आप मन से पूछत हूँ। यहाँ छोटे छोटे लइका इतना है कि यहाँ इतना इतना घुटना घुटना तक पानी भरत है, लइका मन ला स्कूल जाए में तकलीफ होवत है, यहाँ ऑफिस जाए में लोग ला तकलीफ होवत है, ऑफिस नहीं जा पाते तो करही तो करही का? जब पार्षद बने तो पार्षद ला देखे बर आए पड़थे कि अपन वार्ड में कैसे काम होवत है, का होवत है। का देखो, वहाँ कचरा पड़े, कचरा नहीं उठ पाते। आप मन बताओ का करे जाए? विधायक ह रोज सुबह उठ के मंदिर जात होही तो अपन वार्ड ला भी देखे बर आही विधायक ह। आखिर वो जब हाथ जोड़ के वोट मांगे हे, तब अपन क्षेत्र ले विधायक ला देखना जरूरी है। जब पार्षद हाथ जोड़ के जब वो वोट मांगे हे, पार्षद नहीं बेटा चुनो करके, तो ये चीज ला पार्षद ला भी वार्ड में आके देखना जरूरी है। जब ना पार्षद आथे ना विधायक आथे, ये लइका मन अगर बरसात में स्कूल नहीं जा पाही, तो लइका मन के का होही? अगर मान ले ये आसपास में भी स्कूल है, अगर भीगते हुए भी जाही तो लइका मन के तबीयत खराब है। आप ही मन ये चीज ला बताओ ना भैया। त अपन चाहत हवा कि मोहल्ला के साफ सफाई हो, नाली के बरोबर जो हवे। नाली साफ होना चाहिए, वार्ड एकदम साफ सुथरा दिखना चाहिए भैया। बाकी वार्ड आप और जाके देखो, वो भी वार्ड वैसी है। ये 48 पूरा एक एक गली, एक एक मोहल्ला घूम लो, पूरा 48 आपको ऐसी मिलेगा वार्ड ये। संगी हो, अभी आप मन सुने हवा, हमन रहेन उद्योग भवन के बगल वाला गली, गली नंबर 7, उद्योग भवन के जस्ट बगल में गली आवे। रायपुर के बहुत ही महत्वपूर्ण इलाका में ले एक, जस्ट बाजू में मरीन ड्राइव है, सामने में उद्योग भवन है, छत्तीसगढ़ टूरिज्म बोर्ड के ऑफिस आवे हमरा। वो सब चीज के बावजूद ये मोहल्ला में आप मन देख सकत हवा कि जो लोगन मन हे बेसिक मूलभूत सुविधा जो होथे, ओकरो अभाव में जिए बर मजबूर हो गए। अपन लोग मन की जुबानी सुने हवा। और मैं कान्हा राजपूत, सीजी भास्कर की टीम, रात के ये पूरा घटना ला, पूरा मामला ला आप मन तक पहुंचात हवे, ताकि ए मन के कुछ सहायता हो जाए। मोर इतने संदेश है, मोर इतने कहना है कि कोनो एक चीज ला देखत हवा तो जल्द से जल्द ए मन की मदद करो। और अगर आप मन ला खबर अच्छा लगिस हे, आप मन चाहत हवा कि सीजी भास्कर इसने खबर बनाए, आप मन के घर तक पहुंचे, आप मन के समस्या ला सुने, तो सीजी भास्कर ला फॉलो करना झन भूला, सब्सक्राइब करना झन भूला। मैं हूं कान्हा राजपूत और मोर सहयोगी शेख आरिफ।